यार, बहुत, का बोल, बहुत दुख हे अब ये बात के। सही बात हे। अरे हमर कका मन ह पहुंचे हवय। जय जोहार कका। मतलब वो ह ना कोई ला दुख नहीं दिस हे, अउ मोला भी ये भी ऐसे लगत कि वो गे नहीं हे कहीं के होही। ऐसे? अउ वापस आ जाही ऐसे लगत हे। लेकिन वहाँ अभी नहीं रही है, लेकिन महसूस ऐसे होवत हे कि कहीं गई है घूमे हुए बर, या फिर कहीं फैमिली में मेहमान बन के गई। गिलहर के ओकर जो दादा रहिस, ओकर दत्कर्म के लिए, आत्मा ला शांति प्रदान करे के लिए हमन ओकर लिए प्रार्थना करत हन। ईश्वर ओला आकाश में बहुत बढ़िया स्वर्ग में जगह देवय। हाँ। जय सदगुरु साहिब। गिरधर भैया के घर देख सकत हव। चलो दिखाथन अंदर। फेमस बाबा जो जिला हमन लड़का मन मुख्यमंत्री के रूप से देखत। जीवन बर का बोलो भैया? का बोला भाई, बनाते रहिबो यार अब। हाँ। जैसे वो हमर बाबा है, दूसरों के भी बाबा है। हाँ। कोई दाई है, सब बनते रही लइका से। जय जोहार संगवारी, आज हमन आ गे हन कॉमेडियन स्टार गिरधर साहू के बबा के दसगात्र म। तो चलो आज आप मन ला दसगात्र के वीडियो देखाबो अउ बबा के गांव घर के सफर पूरा वीडियो देखाबो। तो अभी घर जाबो गिरधर भैया के, तो चलो बने रहो ब्लॉग म। बेमेतरा के मऊ गांव अभी पहुंचे हवन, गांव देख सकत हव, मऊ गांव के नजारा ला। कौन साइड है? पारी हो, अब हमन हा भैया के घर के पास पहुंच गेन, बबा के। तो चली, हमर कका मन हा पहुंचे हवय। जय जोहार कका। जय जोहार। अउ सब बने बने? सब बढ़िया बढ़िया। ये गांव पहुंच के बहुत बढ़िया लागत हे हमन ला। हाँ। धन्य हमर गिरधर के गांव। हाँ। अउ गिरधर के ओकर जो दादा रहिस, हाँ, ओकर दत्कर्म के लिए, आत्मा ला शांति प्रदान करे के लिए हमन ओकर लिए प्रार्थना करत हन। ईश्वर ओला आकाश में बहुत बढ़िया स्वर्ग में जगह देवय। हाँ। जय सदगुरु साहिब। गिरधर के ओकर जो दादा रहिस, हाँ, ओकर दत्कर्म के लिए, आत्मा ला शांति प्रदान करे के लिए हमन ओकर लिए प्रार्थना करत हन। ईश्वर ओला आकाश में बहुत बढ़िया स्वर्ग में जगह देवय। हाँ। जय सदगुरु साहिब। ठीक, हाँ। तो बबा मन ह पहिली इही जग बइठत रहिथे, सियान बबा ह। ये ओखर चौरा हरे, स्पेशल वाला देख सकत हव। गिरधर भैया के घर देख सकत हव। चलो दिखाथन अंदर। अरे हाँ भाई। सब ले कुछ बोल दे इसे आज। बबा के हे मान तक। अरे यार। के हे मान तक। अरे यार, बहुत, का बोल, बहुत दुख हे अब ये बात के। सही बात हे। मोर लिए तो बहुत अच्छा रहिस हे, बाकी आप मन के लिए नहीं पता, बाकी अच्छा है भाई। भैया, मैं उधर ही सोचे रहे बबा के बनाहूँ कि, लेकिन बहुत अफसोस होथे भैया, नहीं बना पाए, माने अचानक से हो गए था खड़ते। हाँ, मतलब वो है ना, कोई ला दुख नहीं दिस हे, अउ मोला भी ये भी ऐसे लगत कि वो गे नहीं है कहीं के होही। ऐसे? अउ वापस आ जाही ऐसे लगत है। लेकिन वहाँ अभी नहीं रही है, लेकिन महसूस ऐसे होवत हे कि कहीं गई है घूमे हुए बर, या फिर कहीं फैमिली में मेहमान बन के गई है। हाँ। ऐसे नहीं लगत कि वहाँ ऊपर चल रहे। तो आगे जीवन भर का बोलो भैया? का बोला भाई, बनाते रहिबो यार अब। हाँ। जैसे वो हमर बाबा है, दूसरों के भी बाबा है। हाँ। कोई दाई है, सब बनते रही, लइका से बन के। हाँ। सब साथ बनत रही। अच्छा, ठीक है भैया, धन्यवाद। अरे आप मन आए भाई, आप सब ला बहुत बहुत आभार कि आए मोर छोटे से घर में। हाँ। हमर अंगना में आए बर बहुत धन्यवाद यार। हाँ। बहुत अच्छा लगिस। अब भूल के जय जोहार, जय छत्तीसगढ़ समाज, सब सेवा जोहार। का बोलते, दुख के माहौल हाँ, अच्छा लगा नहीं। हाँ, अच्छा नहीं लगा। अब डेली हंसत वसत आदमी अब तो थोड़ा दुख है, थोड़ा नहीं, बहुत ज्यादा दुख है यार। छत्तीसगढ़ के फेमस बाबा जो जेला हमन लड़का मन मुख्यमंत्री के रूप से देखत हन। वो हमर बीच नहीं है तो लगथे यार अभी भी लगथे भैया, आगे बन जइसे माने है, बबा तो हमर दिल में ना। हाँ, वही तो माने। दुख भी है कि बबा चल दिस, बबा सामने से नहीं देखे रहे, अभी देखे हैं, तो थोड़ा अजीब लगा। चलो, बना लेते हैं। तो देख लो, सब्सक्राइब, सपोर्ट, मन साहू ब्लॉग, ठीक है भाई, ले सपोर्ट कर दो। ठीक है भैया। ठीक।